ट्रांसफार्मर गोदाम में आग लगे रहिस हे, वहाँ हमन पहुँच चुके हन अउ आप मन ला दिखाबो ट्रांसफार्मर मन के का स्थिति हे। बहुत सारा ट्रांसफार्मर जल के खाक हो चुके हे। 5 अप्रैल के दोपहर के यहाँ आग लगे रहिस हे गुढ़ियारी रायपुर शहर में, और ये शहर पूरा धुआं धुआं हो गे रहिस 5 अप्रैल के, जब आगजनी होए रहिस हे। आप मन ला दिखा देना चाहत हों, ये देखो लाइन से ट्रांसफार्मर रखे हुए हे, अभी भी जो है धुआं जो है दिखाई देत होही आप मन ला। पानी के पूरा बौछार चलिस हे तो पूरा आग पे काबू पा चुके हे। हजारों के संख्या में यहाँ ट्रांसफार्मर हवे, ट्रांसफार्मर गोदाम हरे हा, और यहाँ के स्थिति ला आप मन ला दिखात हन। पूरा आसपास के लोगन मन ला खाली करे बर बोल दे रहिस हे जब यहाँ आग लगिस हे। और आग लगे के बाद ये इलाका ही नहीं, पूरा रायपुर शहर धुआं धुआं हो गे रहिस हे। ये देख सकत हो यहाँ के जो है स्थिति ला आप मन ला दिखात हन, ग्राउंड रिपोर्टिंग आप मन ला हमन दिखाए के प्रयास करत हन। एक दिन बाद हमन पहुँचे हन, 5 अप्रैल के ये घटना हरे, आज 6 अप्रैल हरे। देख सकत हो पेड़ मन ला भी आप मन देखो, पेड़ पूरा जल गए हे, कोई पत्ता मौजूद नहीं है ओमे। और यहाँ आगे तरफ और जाके हमन आप मन ला दिखाए के कोशिश करथन। और ये स्थिति देखो पूरा, कितना सारा यहाँ ट्रांसफार्मर है। अधिकारी से लेकर के मंत्री, मुख्यमंत्री के पूरा नज़र रहिस हे ये यहाँ जहाँ आग लगे रहिस हे ट्रांसफार्मर गोदाम में। और ये तरफ देखो अभी भी धुआं धुआं कुछ जगह में दिखाई देत हे। और ज़्यादा अंदर हमन नहीं जान, काबर कि अभी भी कुछ जगह में गरम हवे। ये तरफ के स्थिति आप मन ला भी दिखात हन, देख सकत हो आप मन ह, ये ट्रांसफार्मर गोदाम, जहाँ हजारों के संख्या में ट्रांसफार्मर रखाए हुए हे। कई करोड़ के जो है नुकसान होए हे बिजली विभाग के ये ट्रांसफार्मर गोदाम, जिहाँ के स्थिति ला आप मन ला दिखात हन। जैसे ही आग लगिस हे तो पूरा खबर ना केवल छत्तीसगढ़ में बल्कि पूरा देश में फैल गए तेजी के साथ। आग पूरी तरह से अब बंद हो चुके हे। बहुत बड़े ये जगह में ट्रांसफार्मर गोदाम हे और पूरा ट्रांसफार्मर देखो आप मन ह, पानी टंकी आप मन ला दिखाई दिही, ये गुढ़ियारी हरे रायपुर शहर के। और ये तरफ भी थोड़ा आप मन ला अउ दिखाबो, थोड़ा आगे तरफ जाके पूरा आप मन ह थोड़ा जहाँ तक हो सके हमन ह आप मन ला दिखाए के प्रयास करत हन, काबर कि कुछ जगह में अभी भी जो है गरम हवे, तो ज़्यादा हमन ह अंदर नहीं जावन। देख सकत हो कैसे जो है शेड क्षतिग्रस्त हो चुके हे। और ये तरफ कुछ कुछ जो ट्रांसफार्मर हे ये अभी नहीं जले हे, थोड़ा बहुत जो है कुछ मन ह बचे हुए हे, बाकी लगभग सबो ट्रांसफार्मर के स्थिति कुछ इस प्रकार से आप मन ला दिखाई देही। और गिने चुने ट्रांसफार्मर ही जो है बच पाए हे, जैसे आगू में दिखाई देत होही। देख सकत हो आप मन ट्रांसफार्मर के साथ साथ ये टैंकर भी जो है आगजनी के शिकार हो चुके हे। और ये तरफ के जो है स्थिति देखो आप मन, यहाँ ऊपर के हिस्सा जो है आग लगे के बाद जो है इस तरह से दिखाई देत होही आप मन ला, पूरा ऊपर के शेड जल के खाक हो चुके हे। पूरा आसपास में जो है घर भी है, तो काफ़ी स्थिति भयानक हो चुके रहिस हे कल। किसी भी प्रकार के कोई ऐसे आदमी ला नुकसान नहीं होए हे, ऐसे कहना है। ये घर भी है जो है देख सकते हो लगे हुए दीवार के ऊपर। तो आदमी मन ला तो कोई नुकसान नहीं होए, लेकिन कई करोड़ों के जो है नुकसान होए हे विभाग ला। अभी राहत कार्य जारी है यहाँ। तो देख सकत हो आप मन ला, लगातार हमन ह दिखाए के प्रयास करत हन अपन चैनल के माध्यम से। बहुत सारा केबल भी रखाए हे, वो भी पूरा जल के खाक हो चुके हे। आगे में बहुत सारा केबल हे और आगे में पानी टंकी हे। देखो आप मन ह, ए तरफ भी जो दिखात हन, जेसीबी वाला मन काम करत हे अभी। और ए तरफ जो है बिजली विभाग के कर्मचारी मन भी जो है लगे हुए हे अपन काम में। तो जहाँ पास आग लगे रहिस हे, सामने में दुकान हे, तो ये दुकानदार से हमन ह बातचीत करथन और का कुछ माहौल रहिस हे वो बीच में जब आग लगे रहिस हे, त इखर मन में का चलत रहिस हे, कैसे माहौल रहिस हे, हमन जाने के प्रयास करथन। दाई, सबले पहले तो नाम बताबे तेहा। मोर नाम गौरी बाई साहू। जी, तो ये जो गोदाम है, जस्ट सामने में आपके ये दुकान है, आग लगिस त कैसे पता चलिस आप मन ला, अउ का कुछ माहौल देखत रहे हो आप मन? हमन खाना वाना खात बर बैठे रहेन, त सब मनखे मन फोटो खींचत रहिन, ओमेर रोड में देखेन। एमेर सीधा में मैं बैठों, तो फोटो खींचत रहिन, सब देखत रहिन आ पार के, तो हम मन देख पारेन। देख तो, देख तो का होथे ऐसे कहिके। ओला देखेन हमन गा। अउ का होथे जा देख के आ तो कहिके, तो पूरा आग लगत रहिस, धुआं चढ़त रहिस ऊपर दा। वो आखिरी में ठेला खोले रहिस तेकरा। अच्छा। वो लड़का ओकरा ठेला खोलथे। तोरे लड़का है? मोर लड़का नहीं भाई, दूसरा लड़का। लड़का, हाँ। वो तो बहुत दिन से खोलत हे, तीन बार हो गया आग लगत वहाँ। अच्छा, तीन बार हो गए? हाँ, वो थोड़ा दूर से लगथे, फिर बुता लेथे ओला। ये दरी भयानक हो गया। ये चौथा में खतमेच कर दिस। अच्छा। तीन बार हो गए। तो ओला मैं ह का जानहूँ? अब मोला बताइन त मैं देखेंव, त महूँ जाके दौड़ के देखेंव। त जलते, जलते, जलते ऐसे। वो तो मोला लगथे सब ये गेट वाले मन के भी लापरवाही है। उहाँ तो चाय पिए जाथे, कोई सिगरेट पी के फेंक भी दिस होही आघू पाछू में। लड़का मन के आजकल वो बस ला जानथस, कतको सही है, कतको गलत है। कोनो ऐसे सिगरेट ला पीथे अउ फेंक देथे नहीं, या फेंक दिन या का करिन, ओला वही मन जानी। जी। सामने में ठेला खोलत हे, गेट के सामने में, इसने में, तो ओला बंद कराना चाहिए कि नहीं? सही कहा था। हाँ, महूँ खोल सकत हूँ, कोई भी खोल सकथे। अउ वो 12 से 12:30 के बीच में लगे हे वहाँ आगी। जी। त वो गाड़ी खड़े रहिस एकरा ट्रांसफार्मर गाड़ी, हाँ, हाँ। बड़े टेलर, ओला हटाइस हे चौकीदार लंबू हे, बिहारी। जी। वो बिहारी ह हटाइस हे, "हटा बे, हटा बे, गाड़ी आग लग गए, उधर नहीं देख रहा है।" ऐसे किहिस ना त हमन सुने। अच्छा। हाँ, ऐसे नहीं जानते। ओला हटा कहिके, मैं मजाक तो नहीं कहत हूँ भाई, सही बात ला बतात हूँ। उहाँ ले चिल्लाइस त मैं सुनेंव का हो गे रे कहिके। त मैं ह देखेंव त देख तो का हो गे, का हो गे, का ऐसे झगरा होथे का केहेंव। त आगी लग गे हे कहिके सब झन दौड़ के बताइन हे मोला। मैं ओतके ला जानथों, वहीं कहीं नहीं जानों। जी। अउ गाड़ी आए बर टाइम भी कर दिस। टाइम। वो मन पहली मतलब का में बुथाइन हे का, लकड़ी में मार मार के बुथाही लकड़ी में। अच्छा। या रेती होतिस, पानी होतिस, ओमे बुथातिस। लकड़ी मारे? लकड़ी में वो काट के जैसे के रहे नहीं रहथे गा। का कथे गा, कोरई रवई सही में रुख के, लकड़ी में डारा पाना में, अउ झर्रा झर्रा के ठोंकिन हे ओला। तो नहीं बुतइस। अउ हवा एती एती मारत रहिस, अउ फैली हो। एक तो ट्रांसफार्मर के आई ले। अब मैं ओतके ला जानथों भाई, अउ कुछू नहीं जानों। तो वो समय खाली उली घलो करवात रहिस का ये आसपास ला? ओतका बेर खाली नहीं करवाइस, हमन ला 2 बजे खाली करवाइस। अच्छा। भागो भागो बोलिस तो हमन कहाँ भागतेन? हमर घर दुआर ला छोड़ के कहाँ जाबो बता? नहीं, हमन कोन करा जाबो? हमर लोग लइका हे, सब परिवार हन, कहाँ जा सकथन? के सामान ला तुरंत 1 घंटा में तो नहीं हटा सकन। पूरा भय के स्थिति रहिस होही ओ समय, डर भय। ओतका बेर कुछ नहीं रहिस, आगी जलेच नहीं रहिस, ऊपर फेंकत नहीं रहिस, तो अच्छा। जलबे काबर? अब ओतका कहाँ दूर अउ कहाँ दूर है? ओतका दूरिहा 40 किलो, ये 40, ये हे हाबे ओहा। नहीं हे गा, एमपीबी हे, हाँ। हाँ, अच्छा। 40 एकड़ हाबे एमपीबी हे। अच्छा। तो ओतका दूर ले आगी लगही तो इहाँ ले कैसे आ जाही? हाँ, लेकिन आँच हर आत रहिस जोरदार बहुत। तात तात लगत रहिस। पूरा तात तात लगत रहिस हे। के बजे रात कन बुझाइस आगी? ओ रात के तो, हाँ, रात भर भी रहिस हे, बहुत गाड़ी अइसे सुबेरे तक चलिस हे। तो आप मन रात के सोए रहो कि नहीं? नींद पड़िस? लाइट आइस हे भाई, हमन तो खुदे 3 बजे सुतबो तो का नींद पड़ही? रात भर पूरा यहाँ माहौल पूरा गर्मी के मारे पूरा देख हमर दीवाल चटक गे हे ओदे। जी, जी, पूरा दीवाल देख ओती, दीवाल ला देख पूरा ऊपर चटक गे हे, पूरा देख ओदे देख दीवाल मन पूरा क्रैक छाड़ दे हे। अच्छा, तो कालीज के ये क्रैक हरे? हाँ, सब तो ओती अंदर में जा तो तीन जगह चरके हे। अरे बाप रे। तीन जगह मोर दीवाल चटक गे हे। ओहो। मैं का बताऊँ, मोर गैस मन ला तो आप नहानी में लेके टूरा पानी तीन ठा ड्रम, हे मन में, ड्रम मन में, टंकी भरे टंकी मन ला मढ़ा दे रहिस पानी ड्रम मन में, बता। जी। उहाँ ले भाग के अइसे हमर मोट गैस के टंकी मन बेटा भराए, कैसे करबो रे कहिके रोए हों ना, भारत माता चौक ले आके ये तीनों टंकी ला लेके पानी के हे मन में मढ़ा दे रहिस बाल्टी बाल्टी में। अच्छा। बता, अब मैं का कर सकत हूँ? जी। ओकर बाद मैं कतना रोए हों, मोर घर दुआर कैसे करहूँ, मोर लोग लइका घर दुआर में का होही, सब जल जाही, मोर सामान अतना जलही तो फ्रिज हे, टीवी हे, सब हे, मोला कोन दिही बता? कोन दिही, बिल्कुल, हाँ, भाई। मोर घर जल जाही तो मोला कोन बना के दिही? ओकर बाद मैं काली अब्बड़ रोए हूँ। जी। अब मैं दुनिया में अउ का गोठियाहूँ बता? तो देख सकत हो, अपन पीड़ा बतात हे, जो आग लगे रहिस हे यहाँ पास में जो रहिथे दाई। तो अतना आग के मारे पूरा दग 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 जलत रहिस हे गा। अच्छा। मोर तुलसी चौरा देख जल के सुखा गे, दावना पेड़ जल के सुखा गे, मोर वो सेमी के नार ह पूरा जल गे एक भांवर। अउ का बता सकथों बकरी के? जी। पूरा धुआं तो देख ना, अभी मैं देख ले पूरा कैसे दिखत हे तेला। जी। पूरा ऊपर उड़त रहिस धुआं ह। कतेक दूर पूरा बादर काला हो गे रहिस हे, अंधियारी लग गे रहिस रात ह। सुबेरे दिन में। तो सुने हो, ये जहाँ आग लगे रहिस हे, वहाँ पास में घर हे दाई के, और अपन बतात हे, अपन पीड़ा बतात हे, का कुछ होए रहिस हे, कैसे माहौल रहिस हे, बताइस हे, अपन सुने हो। तो आप मन ला हमन हा यहाँ के जो है माहौल ला दिखात हन, यहाँ लोग मन और हवे, ओखर से भी हमन जाने के प्रयास करत हन। आप कहाँ के हो भैया? मैं तो यहीं रहता हूँ भैया, गुढ़ियारी में। हाँ, माहौल तो बहुत भयावह रहिसे। अउ कैसे करके हम बचे हन अउ का करे हन, तेला हमर ये जीवे जानही। जी। हाँ, के माहौल तो ऐसे रहिस कि बाउंड्री वाल ह नहीं रहितिस एमपीबी के। बाउंड्री के तरफ चलथन। तो बाउंड्री वाल नहीं रहितिस दीवाल के, तो हमन तो समझ ले हमन बचते नहीं एको झन। अच्छा। घर द्वार पूरा खाली करके छोड़ के भागे लग रहिसे, कहि भी दे रहिसे कि ए मेला खाली कर दो आसपास ला कहिके। अउ खाली करे के बाद का है, फिर हम जातेन कहाँ, लोग लइका है छोटे छोटे, सब घर दुआर है हमर मन के। हाँ, हाँ। यही परेशानी रहिसे। अउ ये परेशानी देखते हुए का है, फिर रात के ये है, कम से कम रात भर पूरा चले अउ रात भर पानी टैंकर चले गाड़ी मन हा। अउ एखर सेती का है, अभी ले दे के एखर चलत हे अउ पानी अभी भी डालत हे, अभी बंद होए नहीं है। अभी भी गरम गरम बतात अभी गरम ये मेर माहौल है, ऐसे है कि ताव अभी भी है। अउ तय वो मेर जाके देखे तो सकन नहीं हमन, इतना ताव मारत रहिसे। जी, जी। हाँ। पूरा डर के स्थिति रहिस। रात भर नींद पड़े कि नहीं? रात भर हमन वैसे सोए नहीं, लाइट है ऐसे 11-12 बजे के बाद आहे, 12 बजे के बाद आहे तो फिर ये थोड़ा माहौल भी एकदम गरम रहिसे। जी। अच्छा, रात में इतना पूरा धुआं धुआं हो गइस कि चारों तरफ पूरा धुआं हा पूरा फैलत रहिसे, महक बहुत ज्यादा आत रहिसे धुआं के। अच्छा, देख सकत हो आप मन, एती काम भी जारी है। अउ आइसे शासन प्रशासन पूरा दीवाल मन ला जोड़ जाड़ के तोड़ फूटे फाटे रहिस, तेला गाड़ी ला अंदर करवा रहिन हे, पानी बुझवाइन हे, अउ पानी बुझवा के पूरा जोड़त जाड़त हे, अभी काम चलत हे। आग बुझाइस तभे राहत के सांस ले हो आप मन? अउ आग बुझाइस तभो सांस ले हन हमन ह, राहत के सांस ले हन, पानी चलिस त। का कारण है कहिथे आगी लगे कुछ? अब आगी लगे के कारण तो यही बतात हे, शॉर्ट सर्किट होए हे, ऐसे कि कहात हे। कोई आदमी उसमें नुकसान तो नहीं ऐसे हुआ है? वो जान मान हानि की तो नहीं होए हे, लेकिन नुकसान बहुत होए हे। करोड़ के बतात नुकसान? एमा अब ऐसे सुने हन टीवी में, पेपर में कि 150 से 200 के करोड़ के संपत्ति नुकसान होए हे कहिके। तो सुने हो संगवारी हो, हमन ह गोठ बात करेन यहाँ के लोगन मन से, और अपन जो देखे हे, जो महसूस करे हे, ओला बताइस हे। और ये तरफ देखो, पूरा भी काम जारी है। तो आप मन ला ग्राउंड रिपोर्टिंग दिखाहन हमर चैनल के माध्यम से, बने रहो आप मन हमर मोर मितान चैनल में।